दर्शक मन ला, हमर पूरा जनता मन ला, जेकर प्यार से हमन ह प्यार मिले त हमन ह कोरबा में आए ना, तोर भी बहुत बहुत बधाई और स्वागत, धन्यवाद। हाँ। तो भैया, हमन जानना चाहबो, जो ये एन माही ओटीटी ऐप हे, एकर ऑफिस अपन कोरबा में खोले हे, एकर का उद्देश्य हे? भैया, एन माही के जो ओटीटी ऐप हे, ओमा जनता मन ला नया का का देखे ला मिलही? एन माही ओटीटी ऐप में जनता मन ला नया जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो झन ला मैं बताना चाहूँ कि हमर कोरबा म नगर निगम के 7 नंबर कॉम्प्लेक्स ऊपर आप मन देख सकत हवा, ये थोड़ा दिखाना चाहूँ, एन माही फिल्म प्रोडक्शन के ओटीटी ऐप के प्रचार प्रसार बर एक ऑफिस कोरबा म खुल चुके हे। यहाँ भी जितना भी नया कलाकार मन अगर आके अपन कला दिखाना चाहत हे तो उनका ऑडिशन भी हो जाही, और साथ ही साथ जो एन माही ओटीटी ऐप हे, ओकर लिए जो वैकेंसी निकाले हे, जहां आज भर्ती करे जात हे कि जगह जगह प्रचार प्रसार करना हे, ओकर क्यूआर कोड स्कैन करे के, तो जो भी बात हे, ओला हम डायरेक्ट जो मोहित साहू भैया हे, वो उद्घाटन करे आए हवे कोरबा में, तो ओकर से मिलके बातचीत करबो के का हे और कैसे प्लान हे और का आगे करना चाहत हे तेकर बारे में। तो आप मन भी अपन गूगल प्ले स्टोर ले ओटीटी प्लेटफॉर्म यानी कि एन माही प्रोडक्शन के ओटीटी ऐप ला डाउनलोड कर सकत हा। चला, सबसे पहले हमन जाके मोहित साहू भैया से बात करबो। त संगवारी हो, हमन एन माही प्रोडक्शन के जो मालिक हे मोहित साहू भैया, ओकर पास आ गए। सबसे पहले स्वागत हे आपन के हमर कोरबा में। हाँ। जोहार, राम राम पूरा कोरबा वासी मन ला, पूरा दर्शक मन ला, हमर पूरा जनता मन ला, जेकर प्यार से हमन ह प्यार मिले त हमन ह कोरबा में आए ना, तोर भी बहुत बहुत बधाई और स्वागत, धन्यवाद। हाँ। तो भैया, हमन जानना चाहबो, जो ये एन माही ओटीटी ऐप हे, एकर ऑफिस अपन कोरबा में खोले हे, एकर का उद्देश्य हे? उद्देश्य ऐसे हे कि हमर ऑफिस मेन ब्रांच तो रायपुर में हे, है ना, और हमन रायपुर में रह के काम करत रहे, लेकिन अब जब हम घर घर, हर घर में मोबाइल में जात हन, है ना, हर घर में हमर मोबाइल में हमर दर्शक मन ह हमन ला देखत हे, तो हम चाहत हन कि हर जिला में हमर ऑफिस रहे, ताकि हमला भी लगे, हमर जनता मन ला भी लगे, हमर दर्शक मन ला भी लगे कि हाँ, एन माही जो है, हमर जिला में है, हमर साथ है। अच्छा, तो भैया, एन माही के जो ओटीटी ऐप हे, ओमा जनता मन ला नया का का देखे ला मिलही? एन माही ओटीटी ऐप में जनता मन ला नया बहुत कुछ देखे बर मिलही, काबर कि जैसे पिक्चर थिएटर में लगे तो पहली आदमी ला 1 साल, 2 साल, 5 साल लगे। 5 साल लगे के और यूट्यूब में यूट्यूब में आही, रिलीज होही, कई ठा होय भी नहीं अभी तक। हाँ, हाँ। लेकिन एन माही फिल्म ओटीटी ऐसे है, थिएटर से जैसे पिक्चर निकली, ओकर 1 महीना बाद, हाँ, हाँ। कोई भी फिल्म हो, 1 महीना बाद, 2 महीना बाद वो सीधा ओटीटी में मोर दिखही। तो यह काय सब्सक्रिप्शन बेस हे के फ्री कंटेंट मिलही के दोनों मिक्स मिझरा मिलही? ये ह पूरा सब्सक्रिप्शन ही, काबर की खर्चा है, एमा सर्वर है, कंटेंट खरीदे ला लगही, हाँ। एम्प्लॉय है, हमर 300-400 मन लइका पूरा छत्तीसगढ़ में काम करी, सब हर जिला में ऑफिस रही, तेकर मेंटेनेंस बर तो रही, तेकर सेती मा सब्सक्रिप्शन बेस है। ओकर साथ साथ हमन ह जो मोबाइल में डाउनलोड कर लेथे, डाउनलोड करे के बाद जेकर पास पेटीएम है, एटीएम है, जो भी, ओन मन तो सब्सक्रिप्शन ले लेथे। ओकर वाला कोई रहिथे, ओकर पास ऑप्शन ही नहीं है, तो ओकर मन बर हमन ये मैनुअल क्यूआर निकाले, जेला आप नगद में खरीद के, जैसे आप पेटीएम ला स्कैन करत हो, वैसे ही एला स्कैन करो, ये मंथली चालू हो जाही। अच्छा। हाँ, 1 महीना तक चले। कतना रुपए के वो रही? 150 रुपए के ये हरे, और ये 1 महीना तक रही। जब से स्कैन होही, तेकर पहली जितना पिक्चर है, ओला भी देखही, हाँ। और एकर 1 महीना तक वैलिड रही, वो जितना पिक्चर आही हर शुक्रवार के, वो भी देखही। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि आप मन जैसे ही मूवी, कोई छत्तीसगढ़ी मूवी लगथे, ओकर बाद आप मन ला साल भर, 2 साल के इंतजार करे ल नहीं पड़े। आप मन ला 1 महीना के बाद ही आप मन ला एन माही प्रोडक्शन के ओटीटी ऐप मा देखे ला मिल जाही। त भैया, हमन जानना चाहबो, जो नया आर्टिस्ट हे, जैसे हमन कोरबा जिला के हे, अउ मन आप डायरेक्ट आके का एन माही के एक ऑफिस खुल गए कोरबा मा, तो वहाँ आके कांटेक्ट कर सकत हे, अपन कला ल दिखा के आपके थ्रू कांटेक्ट हो सकत हे का? बराबर, बराबर, ये ओकरे सेती हमन खोलेन, ताकि हमन रहन लगे कि अच्छा, जल्दी रीच कर पाही, हाँ। रीच कर पाही। हमर पास यहाँ आके अपन जो भी चीज है, नंबर लिखा दिस, नाम लिखा दिस, हमर कंपनी से ओला ऑलरेडी कॉल आही, जे भी मतलब चीज के लिए आही, जो भी काम के लिए आही, जैसे कोई एक्टिंग करना है, गाना गाना है या कोई भी चीज काम है ओला करना है या जॉब करना है, अगर हमर पास ओकर लायक जॉब भी रही तो ओला वो अपन नोट करवाही यहाँ और हमन ओला ऑलरेडी कॉल करके ओकर से कांटेक्ट करबो। अच्छा, तो भैया आप मन अभी अपकमिंग मूवी के लिए जगह जगह जा जाके ऑडिशन लेत हवा, जी। तो कोरबा में ऑडिशन के लिए आप मन कुछ डेट रखे का? हमर पोस्टर ऑलरेडी डल चुके हैं कि कमिंग सून पोस्टर जो आ चुके हैं, कोरबा हमन आने वाला है। हाँ। यही महीना में हमर कोई भी एक अच्छा संडे, दो पांच पाँच छह ऑफिस खुल जाए, हाँ। ओकर बाद फिर कोरबा में हमन बहुत जल्दी ऑडिशन लेने वाला है। अच्छा, तो भैया लास्ट में हमन आप मन से एक अपील करवाना चाहबो कि अपन अपन ओटीटी ऐप के लिए प्रचार कर सकत हव। मैं अपन पूरा छत्तीसगढ़ के दर्शक और पूरा हमर कोरबा वासी मन से निवेदन करत हूँ, आग्रह करत हूँ कि आप मन ह ये ऐप, ओटीटी ऐप ला डाउनलोड करो, सब्सक्रिप्शन लो, और सब्सक्रिप्शन लेके बाद अगर पेमेंट गेटवे के कोई ऑप्शन नहीं है तो ये नगद हवय, एला आप मोर ऑफिस से या हमर लइका मन पूरा गांव शहर में सब जगह घूमही, ओकर मन से आप मन लो, ताकि आप ह हमर पूरा छत्तीसगढ़ी बोली भाखा पिक्चर के मनोरंजन ले सकत हव। दूसरा चीज, ये ओटीटी ऐप, ये मोर फायदा के लिए नहीं है, ये कहीं ना कहीं हम सबके फायदा के लिए। ओटीटी ऐप ब्रांच खुले से हमर बहुत सारा छत्तीसगढ़ के हमर लइका मन, नोनी बाबू मन ला रोजगार मिलही 200-300 ला। ओकर साथ साथ हमर एमा बहुत सारा ऐसे काम करबो, समाज सेवी काम करबो, जेकर फायदा डायरेक्ट हमर जे जरूरतमंद हवय, हमर जरूरतमंद छत्तीसगढ़ वासी मन हवय, ओ मन ला मिलही फायदा। त संगवारी हो, ये भैया के बहुत ही अच्छा इनिशिएटिव है। और आप मन ला बताना चाहूँ कि ये जो एन माही ओटीटी ऐप है, ये ह यहाँ तक कि जो बेरोजगार लइका है, कुछ हर जिला में लगभग 5 से 10 बच्चा मन ला जॉब हम जब 25 से ऊपर हर जिला में लेबो। 25 से ऊपर हर जिला। 25 से ऊपर हर जिला में लेबो, जेकर जितना कैपेसिटी है काम करे, कोई दिक्कत नहीं है। बस ओला छत्तीसगढ़ी बोली भाखा बोले बर आना चाहिए, हाँ, बस। हाँ। और सब जिला में हम 25 से ऊपर लेबो। तो देखा, ये बहुत ही अच्छा काम करत हवय हमर भैया हा। और आप मन ला बताना चाहूँ कि हमर वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में आप मन ला ये एन माही ओटीटी ऐप के लिंक मिल जाही, डाउनलोड कर सकत हा प्ले स्टोर ले। साथ ही साथ यहाँ कोरबा ऑफिस के मैं नंबर भी डालत हा कि आप मन अपन कला ल दिखाना चाहत हा तो यहाँ आके पहुँच सकत हा और दिखा सकत हा, भैया के साथ बातचीत कर सकत हा, पहुँच सकत हा, है ना। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो देखे ला। इसने अगर अच्छा लगिस होही तो ज्यादा से ज्यादा शेयर करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम। हाँ।